तो कायनात की जिंदगी में हमेशा हमेशा लाए निकली वने। बस सिर्फ मुंजी आए मुंजी। चाची उनकी जान सा मारे चली दे चवण खाग में तो मुखे छो ना मारे छड़ियो मुखे यो बुधाए तो हम तो की छा भाजी कमी महसूस थण ॾिनी अरे वो तो का ममता में कमी महसूस थण ॾिनी बुधाए मुखे पंहिंजो समझ से पर ना तू पंहिंजो ना लिखते ना ही मुझे पंहिंजो कायनात सा मोहब्बत कई है शादों के हुआ मोहब्बत नजर न दिया चे कायनात के पांच जिंदगी समझो आए इन पांच समूरी जिंदगी उन जे नाम करे चढ़ी आए कायनात मुझी चाहत है हर मां उन जो आशिक आया जेका मुझे सीने के अंदर उन्हें जला इश्क जी बात भड़की रही है चाहत तो के नजर न दिया चे आंटी आंटी मुझी का गान करे खोले बुल जे हसने कायनात की जिंदगी में नगरिक तो तुम हसने के बारे चली दो बात आंटी हाँ हसने के बारे चली दो बात हाँ हसने के मारी दे चाची जान सा मारे चली दे तुम उनके मारी दे तैयार थी तो तुम जो ही खात्मो करे थी चलिया तैयार थी वन मरण ले तैयार थी वन मौत ले कायनात सिर्फ मुझी है सिर्फ मुझी उनके मां केड़ी भी सूरत में हासिल कदम कायनात सिर्फ मुझी है I love कायनात I love कायनात I love कायनात
ओके माशाल्लाह। हेलो मिस्टर शाजी। ओ गफार भाई खुश शायो आजकल अखबार न्यूज़ में तमाम घरों पे नज़र अची ख्याल रखना किथे तो के सरकार जी नज़र न लगी हुई। गफार भाई तू फिक्र न कर,
मां हितां जी सरकार खे पंहिंजे हथनि ते न चाहींदो। ऐं हा, तूं ॿुधाए, तोखे बैरूनी पुलिस तंग त नथी करे न? हितां जी पुलिस खे तूं थो वांगुरु थी नचाएं ऐं हुतां जी पुलिस खे मां थो वांगुरु थी नचायां। पर मूं ॿुधो आहे त जॉन ऐं जॉनी तव्हांजी बिज़नेस वधाइण में तमामु घणी सपोर्ट कई आहे। गफ़ार भाई, हे त मुंहिंजी सॼी बांह आहे, खबी बांह आहे। छो त बाहनि खां बग़ैर इंसान अपाहिज हूंदो आहे, अपाहिज। बस जेसीं ताईं असां जीअं रहियूं तव्हां ते का बि मुसीबत कोन्हे। बस तव्हां ते मुसीबत अचण वारी असां पहिरियां पाण ते खणंदा। असां तो तव्हां सभु क़ुर्बान थींदासीं। जॉन, गफ़ार भाई खे पंहिंजे कमरे ॾांहुं वठी हल, बाक़ी कचहरी बाद में कंदासीं। बिल्कुलु हुकुम शाह जी। शाह जी, इंस्पेक्टर हसनैन जो ख़्यालु कजांइ। हू ज़ख़्मी शींहुं आहे ऐं ज़ख़्मी शींहुं तमामु ख़तरनाक हूंदा आहिनि। आखिर पुलिस की छाप थी हुआ है। शाहजी सरियाम बम धमाका ऐं टारगेट किलिंग कराए बेगुनाह माण्हुनि खे माराए रहियो आहे ऐं पुलिस हथ ते हथ रखी वेठी आहे। छा इन मां असां इहो सम्झूं त पुलिस कमज़ोर थी चुकी आहे? न मां कमज़ोर आहियां, न ई मुंहिंजी पुलिस कमज़ोर आहे। बाक़ी शाहजी जेके बम धमाका कराए रहियो आहे उनजो उनखे हिसाबु ॾियणो पवंदो। उहो ॾींहुं कॾहिं ईंदो? वो ॾींहुं जल्दी ईंदो। तव्हां सां गॾु शाहजी खे बि ख़बर पवंदी त जॾहिं सिंध धरती जा मुहाफ़िज़ सिंध धरती जो झंडो पंहिंजे मथे ते ॿधंदा आहिनि, पोइ पंहिंजे दुश्मन खे निस्त नाबूद करे पोइ मोटंदा आहिनि। तमामु जल्द हू मौत जे मुंहं में अची शिकार थींदो। ऐं तव्हां पंहिंजी अख़बार में इहो ज़रूरु लिखिजो त शाहजी जा ॾींहं पूरा थी चुका आहिनि ऐं सिंध पुलिस उनजे जनाज़े जो बंदोबस्तु करे चुकी आहे। सिर्फ़ु पुराणे जी देरि आहे। गफ़ार भाई, इंस्पेक्टर हसनैन पागल थी चुको आहे। हाणे हू हवा में फायर करे। शाहजी जो मक़सदु अञा उन सुञातो ई किथे आहे। शाहजी हसनैन जी सिंध ऐं मुल्क खे कुझु ई वक़्त में बर्बाद करे हमेशह जे लाइ हलियो वेंदो। पोइ हुनजे मुल्क में बुख ऐं बेवसीअ खां सवाइ कुझु बि न हूंदो। शाह जी, पोइ असांखे होशियार हुजणु खपे। हू असांजो दुश्मन आहे। दुश्मन कॾहिं बि कमज़ोर नथो थी सघे। हा शाहजी, जानी सच को चए। शाहजी, किथे तव्हांजे भाउ जे अचण जी ख़बर हसनैन खे न पई थिए। कालू, मुंहिंजो भाउ केॾी महिल ईंदो हुनजी ख़बर सिर्फ़ु मूंखे आहे। इंस्पेक्टर हसनैन खे कहिड़ी ख़बर त मुंहिंजो भाउ केॾी महिल ईंदो। इहा सिंध पुलिस छा कंदी? अॼु या सुभाणे शिकस्त असांजे हथ में खाईंदी। छा ॻाल्हि आहे काइनात? तूं मूंखे फ़ोन करे छो घुरायो आहे? अपने तेरे न कतईंदा हुया। हाणे नवां नंबर तां कॉलेज जो जब तूं हसनैन सां घुमण छॾे ॾे। मां बि हिन ॻाल्हि खे मज़ाक सम्झंदो आहियां। कायनात, फोन खण। कायनात, फोन खण। अल्लाह, मूं तोखे केतिरा दफ़ा चलियो आहे, पर तूं मुंहिंजी ॻाल्हि सम्झे नथी। मां चवां थो तूं हसनैन सां मिलण छॾे ॾे। तूं सिर्फ़ु मुंहिंजी आहीं, सिर्फ़ु मुंहिंजी। मां तुंहिंजी ॻाल्हि न मञंदसि। ऐं तूं आहीं केरु? मां तुंहिंजो आशिक़ आहियां, जंहिं तोखां सवाइ ॿिए कंहिंखे बि नाहे चाहियो। काइनात, मां तोखे हासिल करण लाइ घणो कुझु कयो आहे, घणो कुझु करे सघां थो। तूं मुंहिंजी ॻाल्हि खे मज़ाक न सम्झजांइ। मां सिंधी जो आशिक़ आहियां।
जिद्दी रहो। असने मूंखे हिन खे ख़ौफ़ थो थिए किथे तोखे नुक़सान न ॾेई विझे। तू परेशान न थी। मूंखे हिकिड़ो दफ़ो ख़बर पई कुत्ते जी मौत मां पंहिंजो पाण मारींदोमांसि। समय भंग फटारी जो अज मां तोखे असुल कोन छड़ी। हाँ तो जज कुंडे में घोटे घोटे मारींदासीं सफा मैदो बनाईंदासीं। ओदा मोर मुझे डो केड़ो आ मुके छुता मारियो बा। अरे हेडे मुखे ओधर न दई अचे तो केड़ो डो क्यों ए तू पाण त मुखे ओधर न दिनी पर हुन के भी झली ओधर न दे। हां मुखे बुधा से मेरो कसूर केड़ो आहे। अरे या पूछे तो तुजो कसूर केड़ो। हां ओ बा कसम दो मुखे न मारियो मां गरीब आया। अरे हेडे तू गरीब आई। हां तू गरीब आई बाकी असा चोराई। हां अज तो खेना है छडणो अज ना है छडणो ले। ओ दा मोर मवाली पहली कसम दे भंग भटारी जो मुके छडे दियो। अरे यो शाके ईश्वरा पठान के नसवार जो मवाली के भंग जो कसम दे कमजोर करे छे। अरे ये असा जो कमजोरी हन असा के भंग जा कसम न जंदो कर छोरा असा कसम दो दे अज खां थी तो सब कुछ बाप पुत्र मेहमान हाने वन पर आइंदा वास्ते ये कदे विच में न गालाई तो कर हां न गलाई दो वन बाबा कसम दे असा जुल्म करे छे। अदा मवाली कमजोरी আছে बाबा मारे नहीं लो के दम नहीं ना मारे टंटू हणा सा जो सजी उम्र जो पास याद करे मैं नालो का डाल आज बटे ना। अच्छा बालो दो सोटे उन्हें ये जे बम धमाके में मुझे दोस्त सजाद अली मुझे बासात मोहम्मद मुझे मासा अंगण भी मरी गया। मुझे प्यारा मुको हमेशा हमेशा चिल्लाए मोकला गया। इन दुनिया में देख रहे मुझे कोई पंजो बचवा है तो वह सिर्फ तू ही है। छा ओहो सोटरा तू उदास न थी मां तो सा गड आया न। सोटे तू सा गड है ना। हाँ मां तो सा गड आया मां तो के छडे काडे भी न वने। सोटे मां तो के पंहिंजे दिल जी गाल बुधाया। सोटे मां तो सा केड़ी दिल जी गाल कुछ भाभी बुधा अरबाज। गुजरल बम धमाके में असा जा रिश्तेदार मरी गया ऐं असा के अज खबर पई आ। ओ सॉरी केड़ा रिश्तेदार। अब्बा से दोस्त सजाद अली ऐं उन जो मासड़ ऐं उन जी मासात मोहम्मद। यार अरबाज मुखे माफ कर जाए मुखे खबर कोन हुई का गाल ना है हसनैन। दार बाबा वाला साईं का याद आते गुना पंजा हर खत्म थियन। कायनात तो हाणे रॉन्ग नंबर त नथा अचनि न। अञा तो न आया। खैर तव्हां तैयार थी अचो त ॿाहिरि घुमी अचो तव्हांजो ज़हन बि फ्रेश थी वेंदो। अदा पहिरियां मूंखे घर छॾे छॾियो पोइ भाॼा खे पोइ मां जल्दी तैयार थी अचां। कायनात तोखे हिकु ख़ुशख़बरी ॿुधायां पोइ मूंखे गिफ्ट छा कंदी मां त समूरी तुंहिंजी आहियां अञा तोखे कहिड़ी गिफ्ट खपे पोइ बि जेका शइ तूं मूंखां घुरंदी न मां तोखे गिफ्ट करे ॾींदमि। त पोइ ॿुध
अंकल मूंखे ॿुधाया आहे त तुंहिंजी ऐं मुंहिंजी शादी जल्द थींदी ऐं तूं ऐं मां प्यार जे बंधन में बंधिजी वेंदासीं। हसनैन, मुंहिंजे दिलि में हिकु ॻाल्हि आहे। कहिड़ी ॻाल्हि आहे? हसनैन, रोज़ मुंहिंजी धमकियूं अचनि थियूं, तोखे कुझु थी न पए, इन जे करे तूं मूंखे छॾे ॾे। तूं छा चई रही आहे? बसि ख़ुदा जे वास्ते मूंखे विसारे छॾ, बसि तूं मूंखे विसारे छॾ। काइनात, काइनात, मुंहिंजो ॾोह कहिड़ो आहे? काइनात ॿुधाए। शाहजी खे ख़बर पवंदी त सिंध पुलिस कमज़ोर न पर ताक़तवर आहे ऐं बाख़बर। तुंहिंजा अणपूरा ख़्वाब अणपूरा ई रहंदा। शाहजी जो भाउ हाजी हर चकर वी खे ड्रोड़ ॼाणे थो। ज़िंदगी प्यारी अथई त पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कर। असांजे कानून में ज़िंदगी जी का बि अहमियत न आहे, मर या मार। पोइ त सिर्फ़ु तूं ई मरंदे। मां खुश नसीब आहियां जो पंहिंजी सिंध धरती जी राति कुर्बान थियसि। असद न असद, तुंहिंजे मत न हारजांइ, उन हाजी शाहजी जे भाउ खे ज़िंदा न छॾजांइ। असद न असद, तूं मूंखे अकेलो नथो छॾे सघीं। सर, मुंहिंजो वक़्तु अची वियो आहे त सिंध जी जल अमा जी ज़मीन हमेशह हमेशह लाइ निंड कयां। सिंध सलामत। असद, थियो हमेशह हमेशह जे लाइ गिरफ़्तार। असां जहिड़नि ग़रीबनि सां रुसण तोखे जुगाए नथो। सितम अहिड़ो सजण साईं करण तोखे जुगाए नथो। असां जहिड़नि ग़रीबनि सां रुसण तोखे जुगाए नथो। सितम अहिड़ो सजण साईं करण तोखे जुगाए नथो। असां तुझे सहारे ते
खां हक़ ही जीअण जो हसण तोखे जुगाए नथो असां जहिड़नि ग़रीबनि सां रुसण तोखे जुगाए नथो सितम अहिड़ो सजण साईं करण तोखे जुगाए नथो बधी हथड़ा हुजे कोडो हुजे दिल पर वठो माफ़ी बधी हथड़ा बिना कहडो हजे मुहड़ो मटण तोखे जुगाए नथो असां जहिड़नि ग़रीबनि सां रुसण तोखे जुगाए नथो सितम अहिड़ो सजण साईं करण तोखे जुगाए नथो असां जहिड़नि ग़रीबनि सां रुसण तोखे जुगाए नथो असां जहिड़नि ग़रीबनि सां रुसण तोखे जुगाए नथो मुझे विच में पियो अचे मां स्नेह खे सम्झाईंदुसि काइनात सम्झाईंदुसि हू सम्झी वेंदो
छो त तुंहिंजे पुट मुंहिंजे भाउ खे मारे सुठो नाहे कयो। मुंहिंजो पुट सचो सिंधी आहे ऐं उहो सिंध लाइ हमेशह सच सोचींदो आहे। जेकॾहिं तुंहिंजे भाउ खे मारियो अथसि न इहे सम्झ धरती तां हिकिड़ो वॾो बोझ हथो थियो आहे। अॼु मां तव्हांखे मारे पंहिंजे सीने जो बोझ हल्को कंदुसि ऐं इंस्पेक्टर हसनैन खे बि ख़बर पए त शाहजी केॾो पावरफुल ऐं थने ते पद वठण वारो इंसान आहे। दादा कहते थे दादा आसान नवारी और तुझे मार और तुझे कमलाए तू ये काम न समझे तू बेईमान इंसान आहे ऐं बेईमान इंसान कॾहिं बि इंसाफ़ नाहे कंदो। आज़म खान मुंहिंजो इंसाफ़ इहो ई आहे। अरबाज शागल है हसनैन मां तोसां हिकु ॻाल्हि करणु चाहियां थो। हेलो इंस्पेक्टर हसनैन मुंहिंजी ॻाल्हि गौर सां ॿुध। हिन वक़्तु तोखे पंहिंजी फैमिली जी हिफ़ाज़त करणु खपे। ख़ैर मां त पंहिंजो प्लान वठी छॾियो आहे। हाणे जेकॾहिं तूं पंहिंजे शहर खे बचाइणु चाहीं थो न त बचा। अरबाज अच मूं सां। अचो मूं सां। दुआ अम्मा तुझी पाक रायगान में तुझी थन जो कसम सिंध धरती जो कर्ज लाहिणो आहे। बाला साईं का यादात गुनाह पंजा हर रोग खत्म थियनि। दिलो आशिक़ आहियां हिकु त पंहिंजे महबूब सां इश्क़ कंदो आहियां ॿियो पंहिंजी सिंध धरती सां। अॼु पंहिंजे सिंध धरती जे दुश्मननि खे जीअरो नाहे छॾिणो। जीअरो नाहे छॾिणो हसीन। तुझे मां भेण के शाजी मारे छड़ियो। अज असां सिंध धरती जे दुश्मन के निस्तो नाबूद कंदासीं। हसनैन कमाल भी हिन धरती जो पुट आहे। मुखे कसम आहे परवरदिगार जो ऐं हिन मिट्टीअ जो तो मां तहां सां गॾिजी करे हिन शाहजीअ जो नामो निशान हिन धरती तो मिटाए छॾींदुसि। कमाल खान हिन धरतीअ बहादुर पुट पैदा कया आहिनि ऐं जॾहिं बि हिन धरतीअ ते मुश्किल वक़्तु आयो आहे न त उन्हनि पंहिंजे मथे सां खपनि ॿधी दुश्मन खे ख़तमु करण लाइ निकिरी पिया आहिनि।
त पोइ अचो असां बि मथे असां कफन बधी पंहिंजी सिंध धरतीअ जो कर्ज़ लायूं ऐं ॿुधायूं शाहजीअ खे असां बि हिन धरतीअ जा हिलाली पुट आहियूं। सिंध मुंहिंजी अमा ते जेको बि बुरी नज़र रखंदो असां जो नस्ल नीस्तो नाबूद करे छॾींदासीं। तोखे बचाइण लाइ इंस्पेक्टर हसनैन ज़रूर ईंदो, पर हिन मौत जे मुंहं में अचण सां ई मौत जी निंड सुम्हंदो, मौत जी निंड। सिंध धरती जो पुट आहे, मौत जे मुंहं में वञी सिंध धरती जे दुश्मन खे मारे मोटी ईंदो। तो पोइ असां ई हुनखे मारींदासीं। पोइ तूं बि इंतज़ार कर, हू असांखे मारे या असां हुनखे मारे। असांजी गोलीअ ते हसनैन जो ई नालो आहे। हसनैन मरंदो पर ज़रूर मरंदो। वक्त असांजी मुट्ठी में बंद आहे ऐं उन वक्त सां गॾु हू बि मारिजी मरोड़जी वेंदो। जॉन चानी हिनखे पुराणे अॾे ते वठी हलो जिते हसनैन त छा पर हुन जा मलाइक बि न पहुची सघनि। आज मां पंहिंजी जान इन धरती तो कुर्बान करे छड़ी। आज मुझे को अफसोस कोने। हसनैन मुझा दोस्त आज तुझो दोस्त पंहिंजी धरती ता कुर्बान थियो। आज मुझे को अफसोस कोने। चौथा आज मुझो नालो शहीदन में लेके विदो। आई हसनैन मुझा दोस्त हर सिद्धि जी यही ख्वाहिश दिया तमा मां पाजी सिंधा माता करवार जा। मुझा दोस्त तुझी यह कुर्बानी कदे भी रायगान न वेंदी, कदे भी न वेंदी।
सिर्फ धरती जे दुश्मन खे कॾहिं बि माफ़ न कयो वेंदो। अॼु तुंहिंजो माफ़ थींदो। हा सिंध धरती जे दुश्मन जो इहो ई अंजाम थींदो आहे। सिंध धरती जे तरफ़ जंहिं बि अखि खई असां उन खे कुते जी मौत मारींदासीं। देखो मेरी ठीक है तो करें। अंकल मां कायनात सां मोहब्बत हो क्या मां जो सच्चो आशिक आया जे हुनखे नंढपण खां ई चाहियो आहे। मुझी जिंदगी में कायनात का सवा भी का भी छोकरी ना आए न करो गंदी जुबान समझ धीर डालो। ये जो संकल मां तो के हद तो बता मुझे कायनात सा शादी कराए चल भाई उन्हें जो सच्चो आशिक आया। ये जो संकल मां भाई जी रे कह रहे तो शादी करने छेंदो। तपोए मां तोखे मारे ओए कायनात सा शादी कर दी जियो वो पांचे प्यारे प्री दोस्त के मारे जियो वो पांची प्यारी मां साथ के मारियो दिए मां तोखे मारे कायनात सा शादी कर दी। छा तोने के तू मारियो तू कातिल ना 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 अगर मां आशिक आया आशिक मां आशिक आया वो कायनात से मोहब्बत किया सिर्फ मोहब्बत अगर के हासिल कर रहा कुछ भी कर सका तो शायद तो भी खबरदार है इश्क में सब कुछ जैसा है सब कुछ जैसा है। अंकल जे तुझे चेहरे कायनात पहुंची नहीं सकी तमाम ओके हाणे जो हाणे पारी दोस्त हाणे जो हाणे तू ही छा करी छॾियो तू बाबा के मारे छॾियो। कायनात हाँ हाँ बूढ़े के भरे छॾियो छो ही तुझे मुझे प्यार जे विच में पियो अचे। तू छा पियो चवे तू पागल त न आहे न। कायनात पर तेरी मां त आशिक आया वो भी तुझो चरी तोखे खबर ना है तो मां तुझी खातिर पांचे प्यारे प्री दोस्त सज्जाद अली के भी मारे छॾियो। तुझी खातिर मां पांची प्यारी मासात मूमल के भी मारे छॾियो। अॼु तोखे भी हासिल करण लाइ तूं पांचे चाचे के मारे छॾियो। अञा तूं चवे थी तो मां पागल आहे
न कायनात मां तुझो आशिक आया जे तू हसनैन सां प्यार कयो जा उन सां शादी कई हसनैन खे मारे सी तू मां सिर्फ हसनैन जी आया और मां हसनैन के चाया थी हसनैन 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 तू सिर्फ मुझी आहे हसनैन जो बियर नालो की तमाम ने कभी मारे सी तू कायनात तू मुझी गाल समझने की कोशिश क्यों नहीं करे कितना की मुझे कायनात के तड़पाई दे हसनैन कायनात सिर्फ मुझी आहे उन्हें सिर्फ वक्त हो जो है उन्हें हासिल कर ला मां कुछ भी करे सका दो हाँ। तू सिर्फ एक दफो चाहिए मां तुझे लाइ जान भी दिया पर हाणे न तू कातिल आई कातिल बचपन का वठी तो सही प्यार कयो मुझी मोहब्बत तुझे प्यार का शुरू थी तुझे प्यार ते खत्म थी कायनात तू मुका नफरत न कजा कायनात तू मुका नफरत